ना तो हमारो मन करत रहे कि कह दी बिचावा में कि आज हम पहिला मिलनवा कालो भेर ले लुगलिया में देखलु है ना एने लागल बा कुछ ए गोलू ए बरा को इला भरा लेके दोसर के होला भेर दे कि आज हम पहिला मिलनवा जब पहिला मिलना में आता हो टाइल हुआ ताके मिलल सजनी के सजना हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान का शिवानी हमें मेहनत करके मन नहीं करत का आवन शिवानी दीदी जो हम पाने न बाकी रूपा दीदी जब आचरा धइले बारी त एकदम दुल्हन नियन दुल्हन लगा दुल्हन के माई देखा लगा सुनी सुनी भगवान तू बीच में रह साफ मीडिएटर के काम करो हां तो अरे जन भी वह शत्रुघ्न भैया सरपंच साहब के गांव ईश्वरपुरा हां जी जरा हर जहां रात भर लोग हमार गीत सुनते रह गए जगह जगह के बात होला कमिटी के बात होला यही जो जे सुनवैया होई हिली ना कहां के हिलो अरे भाई हिलबे न करिलो हमार ढेर अश्लील कइबो तो रह जाइलो सही बात आ ढेर लगबो हित बने संत के तो जइबे न करलो कि मारो एक हूं ढोढ़ी वाला गीत ना गौला खा गुरु राजा हां जी चलो इनको कहानी खत्म है बा सही बात तब फायदा खातिर कायदा ना नु बिगड़ जाई ना जब काम तहर सोना बेच के चल जाए तो कोयला बेच के का करब अरे आज राजा जी के कोरवे में जवान हो आज राजा जी के कोरवे में जवान हो कौन लय बजइबो कौन भोजपुरी बजइबो हां जी ना ना ले ई लगाओ ना ना एगो गीत हम गौले रहने एगो लड़की बेचारी भड़क गइल हमार गीत के ना समझलक तो हमहू कहनी कि विवाद कइला से कुछ फायदा नहीं है ओकरा से मिल के चलो बाकी दुनिया के सच्चाई बा भैया पति के मरम सती जानी है पति के मरम सती जानी है अरे सत भतरी में हरिया भाई कोना के का कहे के बुझे के नुबा ए गोलू ओकरा के सती गलत है सब फतली भाग राजद नेता रंजन यादव जी पति के मरम सती जनी है सत भतरी में हरिया अरे का जानी लेजर लाइट मत मारी तो हम बार देता रखिए ठीक ना हो जाए अखिए ये लफुआ वाला काम सिखला है साहबत के होके हमारे के बार देता आंख बह जाई मरदा के मरम अरे होई मरदा जोनी है कौन मौका